आगू डाहर ला गान देबे भाई के। गान दे, बने बजा थन दे, बने बजा कर इसने। हाँ, नंगाड़ा बाजे ना। जय हो। काले चुप रहे, नहीं रहत रहते हैं। हाँ, हो माता रानी के जय हो। फिर बोले थे। हाँ, इसने मैं नहीं कहा, बता, बता। सोच बा गान दे। हो माता रानी के भुवन मा बुड़गा बैगा नाचे ना। हो माता रानी के भुवन मा बुड़गा बैगा नाचे ना। हो माता रानी के भुवन मा बुड़गा बैगा नाचे ना। झाकुन चपाक, झाकुन चपाक, झाकुन चपाक, झाकुन चपाक, झाकुन चपाक। यहू डहर, वहू डहर, यहू डहर, वहू डहर। का ये डहर, वो डहर, तोर हरे? आई, गोला या। आई। यहू डहर, वहू डहर, यहू डहर, वहू डहर। अच्छा, गोला ल बजात हस। तभे कहत मैं का ये डहर, वो डहर का। मैं बने झांझ ला बजात भाई। झटकुन चपक, झटकुन चपक, अइसने कथे नहीं? अरे, त हमू तो उसने कहा था नहीं यार। हाँ, बोला, हाँ। यहू डहर, वहू डहर, यहू डहर। मंजीरा ल देखे, मंजीरा ले? अरे? मंजीरा कइसे बाजथे? कइसे बाजथे? अतनी बार तो रहिथे बेचारा। हाँ, हाँ। चिक चिक के खाबो, चिक चिक के खाबो, चिक चिक के खाबो। पता नहीं क्या यार। हाँ? लिरू बुटू, लिरू बुटू, लिरू बुटू करथे। तारे, वो एक दिन तो सेवा मा गुदुम ला लेगे रहेन वो। हाँ। हाँ, गुदुम ला लेगे रहेन, बड़ मजा आय भाई, बड़ मजा आय। का कहे वो गुदुम हा? नड्डा कुकुड़, नड्डा कुकुड़, नड्डा कुकुड़, नड्डा कुकुड़। तान दई, वा ढोलक वाला धर के गेन। ढोलक वाले बजात रहते, का कहा? दीही तक, दीही तक, दीही तक। बड़ मजा आय वो। दफड़ा लेके नाचरिन ताने। दनादन फोकटे फोकट, दनादन फोकटे फोकट, दनादन फोकटे फोकट। अइसे कहीं बजाय, तब बिकट मजा आइस। ओ माता मन ला मनाए दाई, ये ठंडा करके आए, त रावण मारे, त हमर घर के वो रावण बने। हाँ, गली में रेंगबे दाई हमला, ए मंदोदरी कथे। हमला रमसीला काला बताबे। तेकर मारे उही खोजत हूँ दाई। मोतियाबिंद हो गे होही या। अरे, हमर घर के रावण बनथे, तेकर सेती मोला मंदोदरी कथे। हाँ। तार हटा। ए, फूफू, हैं? वाह, तोला तो रामायण पार्टी घलो खोले का दिते या? हाँ, राम कथा, राम कथा म भारी सार हे, वो जीवन के सार हे बेटी। लेकिन आजकल के राम कथा मन हा राम कथा नहीं होगे। छट्ठी घर में देखथों, वो छट्ठी घर हा भट्ठी घर बरोबर लगथे। कथा सुने जान एक झन नहीं बइठे रहा, अउ कते डहार सोहर के जे जान मंद ला पी के आथे, नंगत नाचथे वो। कथा सुने जान नहीं बइठे तब होले। हव, का कही? गुड्डी के मौसी आहे पलना झुलाए बर। पलना झुलाए बर वो, लइका ल खेलाए बर, हाँ, लइका ल खेलाए बर वो, पलना झुलाए बर, पलना झुलाए बर वो, लइका ल खेलाए बर। राम कथा ल बने सुने नहीं, अउ जइसन गाना नहीं गाना रहे, तइसनो गाना ल गाथे। त मैं कथों, राम कथा म कतेक लिखा हे कि गुड्डी के मौसी आइस, लइका ल पइसा ल धराइस कहिके। अरे भाई, राम कथा सुने से जीवन चरितार्थ होथे, कहीं सीखे ल मिलथे। आजकल के लइका मन ल पूछबे ना, राम कथा काय, त गुड्डी के मौसी वाले ताय कथे। अइसने जइसे हम परोसबो, तइसने जानथे। बेटी, राम कथा हा सुनबे, गुनबे, त जीवन चरितार्थ होथे। राम कथा ला तमाशा झन बना। राम कथा ला बने आत्म ध्यान लगा सुन। काबर ये माटी के चोला एक दिन माटी मिल जाही बेटी। तेकरे सेती कथों, ये चोला माटी के हे राम, ये खर का भरोसा, चोला माटी के हे।